Second channel जगह ब्लॉग्स में और मन के फिर से स्वागत है और एक न्यू वीडियो में। और आज हमनी जाए के निकल थी एक जगह में, तो वीडियो में बने रहबा लास्ट तक ले देखबा। अगर वीडियो एंटरटेनिंग होई और इंटरेस्टिंग होई तो please like comment subscribe करबा। और अगर मोर चैनल में न्यू है तो प्लीज़ सब्सक्राइब करे के लिए नहीं भूलाबा और बेल बटन के भी दबा के लिए नहीं भूलाबा बोल के आशा करो ना। तो हमार पीछे बैठे देखा हमार न्यू मॉडल टू और हमने दुईजन जब एखन। मोर भाई यहाँ एक काका कर बेटा और मैं यहाँ, ये तो हमने के घर मोर पीछे बैठे देखा हमार घर। तो यहाँ से हमने एखन जब एक जगह वीडियो में बने रहा लास्ट तक ले। हमने कहाँ जाते राहुल मन के सब दिखाते जाते और बताते जाते। तो चलो वीडियो के शुरू करबो। Hello guys, finally हनी घर से निकल गए और एखन एक दुकान में खड़ा है, तेल सेल भरा लेबै और एक पीछे यहाँ से और जब। तो वीडियो में बने रहा लास्ट तक ले, अंत तक ले। अगर अच्छा लगे तो वीडियो के like comment subscribe करबा बोल के आशा करो। तो चलो वीडियो के कंटिन्यू करबे। एखन पहुँच पाली आ जगह में। अरे पीछे बाटे घाट है के और राउर मन के जंटू वस्तु देखे के लिए आए रहो और जंटू जगह में आए रहो, जगह तो है के। फाइनली हानि पहुँच गई, बाइक भी अंगना में खड़ा कर दी और एखन फिलहाल वस्तु रुके नहीं देख पाओ तो वस्तु के देखबे और राउर मन के भी देखाबे। वीडियो में बने रहबा, अगर इंटरेस्टिंग हो तो please like comment subscribe करबा और कमेंट में जरूर बताबा वीडियो कैसन लगल बोल के। तो चला वीडियो के कंटिन्यू करबा। और जंटू मुई वस्तु देखे के आए रहो, वस्तु एखन देखाम बरो। तो वीडियो में बने रहबा लास्ट तक ले। So guys finally एखन वस्तु के आने जाती जे मोर भाई है मैं यही और जाते यही एखन वस्तु के आने के लिए। तो वीडियो में बने रहबा लास्ट तक ले। एखन वस्तु के देखाबे बारू तहनी के भी बहुत झकास वस्तु देख ले, एकदम दिल खुश हो जाए माने और कम वस्तु। तो वीडियो में बने रहा लास्ट तक ले, मज़ा आने वाला है। जगह बहुत ही अच्छा लगा थे, बस्ती जगह लगे। बटे घर बीच में रास्ता है। फाइनली हम एखन पहुँच पाली वस्तु के जगह में। वस्तु के देखा रात रेडी रहा और वस्तु बहुत ही धीरे धीरे बकरा है वस्तु मन। तो एखन देखे के जाते वस्तु के। तो वस्तु ये दिखे है देख पाता है, देख दिया है वस्तु। तो हमने गाहरी पुआली लेके आए रही और खन और मन के देखा तो ये यहाँ में यहाँ गाहरी पुआली।